इमाम सुरकानी ने सदी से पाक कोट किया है, देखो मेरे वाल तुम करके वहां इमाम सुरकानी लिखते हैं कि नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मदीने पाक की करण पर सैर, तेरे ते मेरे आका मदीने शरीफ की सैर पे फरमान, हजूर सैर फरमाते फरमाते शहरों बाहर आ गए, अगे एक वफद बैठे वफदे तारक, उन्होंने खेमे लगे, बीबियां बच्चे सारे खेमे में ने, चार उन्होंने बड़े चार उन्होंने लीडर चार उन्होंने सिपा सरा सरे राह बैठे ने, ए तकियो जरा ए उन्होंने खेमे ए उन्होंने सरदार सरकार ने सलातो सलाम सैर फरमाते फरमाते उन्होंने खेमे वाले को गए काफले वाले को गए, इमाम सुरकानी लिखते ने सरकार ने आके वेखिया उन्होंने काफले वाले को एक बड़ा बेहतरीन सुरख रंग का अरबी नसल ऊंट है, उन्होंने को बड़ा सोहना ऊंट है, सरकार आके वेखिया ऊंट तो बड़ा चंगा है बड़ा नस्ली ऊंट है, फरमा भाई काफले वाले हो मैं तो सैर करता करता शहरों बाहर आ गया, मैनू ऊंट पसंद आ गया है, ये ऊंट तुम मैं दे दियो मेरे ना सौदा कर लो, जिन्हें ही तुम मेरा फाइनल करो कि मैं जाके तुम्हारे तो पैसे भेज देना, ऊंट मैं दे छोड़ो हजरत दी वकार तो तवज्जो फरमाइयो। इमामे सुरकानी लिखते हैं उन्होंने सरकार ना सौदा कमिट किया फाइनल किया दोबारा बोले नहीं, तकियो जरा हजूर ना सौदा किया बोले नहीं, हजूर ने ऊंट की मुहार फड़ ली, इमामे सुरकानी फरमाते हैं चारे चारे लीडर चुप बोलते कोई नहीं पे, सरकार ऊंट की मुहार फड़ के चल पे, मैं तुम्हें करके वहां है हजूर ऊंट की मुहार फड़ के चल पे वो तो भी नहीं बोले, इमामे सुरकानी लिखते हजूर लैके जाते ने पे, ये चारे दे चारे हैरत की तस्वीर बन के नबी पाक को जाते हैं तो वेंदे ने पे बोलते नहीं पे, जो सरकार अखा तो औजल होए ना सरकार नजर आना बंद होए, उन्होंने जो कैप्टन ऑफ द टीम सी सिपा सलार वड्डा सरदार बड़ा हड़बड़ा के ते बेकरार हो गए, अंदा काफले वाले ओ पता जे ये बंदा कौन सी किड्डी ना मुराद वाणी जड़ी रवि नहीं बोली जिसने सरकार अखा तो औजल होए कैप्टन ऑफ द टीम बोलिया सिपा सर और काफले वाले ओ पता जे ये बंदा कौन सी ओ तेनू पता है नहीं सरदार जी तेनू नहीं जी तेनू नहीं जी तेनू नहीं जी पर सुरकानी ना हो तो मैं जिम्मेदार हाँ जिसने चला आखे ना नहीं गुस्से च आ गया शाबाश है तुहाडे तुसी अजीब बंदे हो एक अनजान बंदा मेरा ऊंट लैके चला गया ना जान ना पहचान ना जमानत ना गारंटी ना प्रूफ ना अगे का पता है ना पिछे का तुसा गैर जिम्मेदार का मुजारा किया मेरा ऊंट तुसा दे छड़े तू जान पहचान नहीं अगर वो बंदा नहीं आता मेरा तो ऊंट गया ना मेरा तो नुकसान होया ना कौन जिम्मेदार थोड़े विचों इंज गजे पिया इंज बोले पिया एक विचों बोलिया सरदार जी एक मिनट ठहर जा एक मिनट ठहर सरदार चुप किया उन्हें आख्या साडा कैप्टन ऑफ द टीम कौन है साड़ा सरदार कौन तुसी हो ना लीडर तुसी हो ना सिपा सरदार तुसी हो ना सरदार जी सौदा तुसा कीता ना तुसा ध्यान क्यों नहीं कीता जुरकानी ना हो तो मैं जिम्मेदार मैं एक एक जुमले का जिम्मेदार तुसा सरदार जी क्या ध्यान क्यों कीता ते सुनो नबी दे गुलामो सरदार पता क्या आंदा ए काफले वाले हो तुहानू मैं अपनी गल दसा उन्हें कहा जी मैनू कोई पता नहीं की सौदा होया काफले वाले मैनू कोई ख्याल नहीं की सौदा होया कोई होश नहीं की सौदा होया कोई ध्यान नहीं की सौदा होया उन्हें आख्या क्यों उन्हें आख्या काफले वाले वो तो मुखड़ा वेखिया साजे वो तो मुखड़ा वेखिया साजे इंज में चौदवी रात का चंद चमकता हूं ते काफले वाले मैं वेंदा सा पिया वो दे चेहरे चो इना नूर पे निकलता सी इना नूर पे निकलता सी और सामना पहाड़ वो दे चेहरे दे नूर नाल मुनफर पे आउंदा सी मैं कोई पता नहीं मैं की सौदा कीता मैं तेनू जिथे लाना चाहना ओए मैनू कोई पता नहीं मैं की सौदा कीता की मेरी गलबात होई है की मेरी फाइनल होई है लो जी इमामे सुरकानी लिखदे ने इंज कह के अपनी जान छुड़ा लई उस ते नाल ही फिर गुस्से च आ गया ते दूजा ते तू क्यों नहीं जान कीता तू क्यों नहीं देखिया ते दूजा पता क्या आंदा है सरदार जी मैं तुहानू अपनी गल दसा जी लाहौर वाले हो तुहानू मैं अपनी गल दसा ए दो के सौखा मैं नहीं कर सकदा तुहानू हुण समझ आवे ते तां वी सुभान अल्लाह ना आवे ते मौली साहब तां वी सुभान अल्लाह क्या कहने ए चिट्टी टोपी वाले मफर वाले भाई सुभान अल्लाह तवज्जो वो आंदा सरदार जी दूजा सरदार जी तुहानू मैं अपनी गल दसा उन्हें आखे की मैनू कोई नहीं पता तुसा की सौदा कीता सरदार जी मैनू कोई सच्ची गल मैनू कोई मैं भी तुहाडे नाल गलत बयान करा मैनू कोई नहीं पता उन्हें आखे क्यों उन्हें आखे सरदार जी ओहदे लब वेखे साजे ओहदे लब वेखे साजे इंज जिवें गुलाब दियां पंखड़ियां हुंदियां ने ते सरदार जी मेरा ते कम उदों हो गया सी जदों बोलिया सी ते मैं ओहदी शरीनीए गुफ्तगू सुनी सी
सच्ची गल है हुण मैं उस तो बाद फिर मैनू नहीं पता मैं की तुसा सौदा कीता है की तुहाडी गलबात कोई पता नहीं लिहाजा मैं माजरा चाहना सरदार त्रिजिया टुर गया तू क्यों नहीं जान कीता जिन्हें सिर मारिया फिर मारो जरा एक बार तू क्यों जान कीता पढ़ सुरकानी तीजा आंदा सरदार जी आंदा जी तुहानू अपनी गल दसा जी मैं दस उन्हें आख्या जी मैनू कोई नहीं पता तुसा की सौदा कीता सच्ची गल कोई ध्यान नहीं मैं क्या क्यों मैं सरदार जी ओदियां जुल्फां वेखियां जी ओदियां जुल्फां वेखियां था जे आ तकदा मेरे वल उन्हें आख्या सरदारा सीधी ते साफ गल है जो खलोता सी ना मेरे सामने ओदियां जुल्फां सन ऐ ते मैं वेंदा था मदीने की मठी मठी आवाज चलदी सी पई मदीने दी मठी मठी हल्की हल्की भीनी भीनी हवा चलदी सी पई ते सरदारा मैं वेंदा था पिया इस हवा दे हल्के हल्के झोंकियां दे नाल ओदी वलैल दी काली जुल्फ खम खा के ओदे वद्दोहा मुखड़े नूं चुम्मदी सी पई मैनू कोई पता नहीं तेरा की सौदा होया सच्ची गल है मैं ते ओदियां जुल्फां वेंदा रहा शाह जी जे जुल्फां दी गल आ गई है फिर की आंदा होवेगा मैं आख्या मैं केड़ा कोल सा लेकिन मेरी मुहब्बत आंदी है जिसले नबी दियां जुल्फां दी गल आई होवेगी उन्हें पुछिया होवेगा ओ दस मैनू ओदियां जुल्फां कैसियां सन ते ओ तीसरा बोलिया होवेगा सरदारा मेरे को लफ़ज़ ही कोई नहीं मैं किवें तैनू दसा ओदियां जुल्फां दी क्या बात है उन्हें आख्या कुछ ना कुछ ते बोल ते तीजा की आंदा होवेगा जिदी जुबान ठीक है अपने नबी दियां जुल्फां दा कसीदा पड़ेगा जुल्फा मदनी दिया ए जुल्फा मदनी दिया ए जुल्फा मदनी दिया एदी जुल्फा दी वठरी शान वावा ओदी जुल्फा दी वठरी शान वावा खुल जावल जदों नाजल हुंदे तुरिया ओ जुल्फा मदनी दिया ए जुल्फा मदनी दिया ओ तीसरा बोलदा होवेगा सरदारा तैनू मैं की दसा उन्हें छोड़ेगा कुछ ना कुछ ते बोल ते तीजा की आंदा होवेगा ए सरदार जी की दसा मैं तैनू ओदी जुल्फा च जेड़ा चीरे सरदारा तैनू मैं की दसा ओदिया जुल्फा का क्या हुसन सी ओदिया जुल्फा का क्या नजारा सी ए सरदार जी मैं वेंदा सा पिया ओदिया जुल्फा ते ओदा दस्तार मुबारक ओदा अमामा शरीफ ओदी पग मुबारक सी ते नबी दे गुलामो और तीसरा पा सुभान हाल की आंदा होएगा ओदी जुल्फा ते जेड़ी पग अपना ध्यान थले कर जे वेखना ही ते पर मुहब्बत दे नाल ओदी जुल्फा ते जेड़ी पग ए ओदी जुल्फा ते जेड़ी पग ए ओदी जुल्फा ते जेड़ी पग ए सवा लख नबियां दी लज ए जुल्फा मदनी दिया ए जुल्फा जिन्हों वेख के नबी
آندے کی میں سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ تب سبحان حال آندی اون گے او دی زلفاں تو میں جند وارا او دی زلفاں تو میں جند وارا او دی زلفاں تو میں جند وارا حسنین دیان مہارا زلفا مدنی دیا اے زلفا مدنی دیا او دی زلفا دی وکھری شان واہ واہ کھل جاول جدو نازل ہنڈے پریا او زلفا مدنی دیا نعرہ تکبیر نعرہ رسالت نعرہ حیدری سیدی مرشدی ذرا دونوں ہاتھ بلند کر کے سیدی مرشدی غلام ہے غلام ہے نعرہ رسالت سبحان اللہ تھکے تے نہیں تھکے تے نہیں بس حدیث مکمل کر کے میں جانا چاہاں گا حضرات دی وقار چیچا پتہ کی ہوندا ہے سردار جی مینوں نہیں پتہ تہاڈی کی گل ہوئی اوے پچھلی گل بھولتے نہیں گیا سردار جی مینوں کوئی نہیں پتہ تہاڈی کی گل ہوئی سچی گل ہے میں اودیاں زلفاں ویندا رہیا نبی دے غلامو پڑھو زرکانی سردار چوتھیا ٹر گیا تو کیوں نہیں تان کیتا ہوئے تے چوتھا پتہ کی ہوندا ہے سردار جی میں تو انہوں اپنی گل دساں جی انہاں کہ کی میں تے ہے وچ اوتھے تھاں تے ساں سچی گل مینوں کوئی نہیں پتہ تہاڈا کی سودا ہویا کی تہاڈی کمٹمنٹ ہوئی کی تہاڈی ڈن ہوئی ہے سردار جی مینوں نہیں پتہ انہاں کہ کیوں انہاں کہ سردار جی اودی سادگی ویکھی سر جی اودی پرسنلٹی اودی شخصیت اودی ذات سر تو لے کے پیراں تک میں تو دا مجسمہ ویندا سچی گل ہے میں اودے حسن وچ انج کھب گیا سا مینوں کوئی جان نہیں تیرے کی گل ہوندی ہے بھائی گل نیڑے لائیے نبی دے غلامو او سردار چارے بندے پہنچ گئے نا پڑھ سرکانی نہ ہوے تے میں ذمہ دار ہاں توجہ فرمائیو حضرات او سردار غصے چ آ گیا غصے چ آ گیا او آندا شاباش تہاڈے ایکاں دا میں مکھڑا ویندا رہیا دوجاں دا میں لب ویندا رہیا تریجاں دا میں زلفاں ویندا رہیا چوتھاں دا میں سادی ویندا رہیا اگر او بندہ نہیں ہوندا میرا اونٹ تے گیا نا تساں غیر ذمہ دار دا مظاہرہ کیتا ہے تسی انتہائی غیر ذمہ دارانہ بات کیتی ہے او انجان بندہ میرا اونٹ لے چلا گیا اگر نہیں ہوندا کون ذمہ دار تہاڈے وچوں میرا تے نقصان کرایا جانا نبی دا غلامہ چس لئی گل دی پر زرکانی انج گجے پیا او دی بی بی خیمے وچوں بول پئی او سے سردار دی بی بی خبردار اپنی زباناں لگام دیو چپ کر جاؤ او دے بارے کوئی نہ زیبا جملے کوئی کٹیا با خبردار زباناں بند رکھو انا زامنت صرف صرف چودھری نہیں نبی دا کمی بولن او دی بی بی خبردار کوئی اودے بارے جملہ نہ بولیا جائے اپنی زباناں بند رکھو کوئی نصیبا کوئی کٹیا بات خبردار زباناں بند رکھو انا زامنت انا زامنت میں اودی زامن میں اودی گرن گل نہیں کرنی یا تہاڈے پیسے ہون گے یا تہاڈا اونٹ آوے گا نہ آوے میں ذمہ دار ہاں گل نہیں کرنی ادھر تک میرے وال میں وکھانا تینوں سردار کھلوتا سی سارے سرداراں وچ توجہ جی سردار نا ہے میں ورمو کیا ہوندا بی بی تو نو جان نہیں ہے تھوڑا جا ہولی بولو سبحان اللہ ایتھوں بعد پیر دی حوصلہ صحیح ہو جائے سبحان اللہ بی بی تو نو جان نہیں ہے پاندی ہے مینوں نہیں پتہ او کون ہے میں نہیں جاندی مینوں نہیں پتہ جویں تہانوں نہیں پتہ مینوں نہیں پتہ انہاں کی ضمانت کا دی گارنٹی کا دی تو تزامن بنی بیٹھی ہے انہیں آخیا جی تہنوں نہیں نہ پتا ایویں مینوں نہیں پتا میں تے خیمے وچ ساں ایک گل میں جاننی ہاں انہیں آخیا کی انہیں آخیا جس نے تسی اُدھر سودا پہ کردے سو نا کمٹمنٹ پہ کردے سو میں خیمے دی اوٹ وچوں ویکھیا سی ایڈا سونا مکھڑا کسی جھوٹے دا نہیں ہو سکدا او ستی صورت کیا بات انہیں آخیا خبردار انا سامنۃ میں
ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣ ਨਾਲ ਗੱਲ ਨਾ ਕਰਿਆ ਜੇ ਉਹਨਾਂ ਕਿ ਕਿਉਂ ਤੁਹਾਨੂੰ ਜਾਣ ਨਹੀਂ ਹੈ ਉਹਨਾਂ ਕਿ ਜਿਵੇਂ ਤੁਹਾਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਮੈਂ ਮਨ ਨਹੀਂ ਪਤਾ ਇੱਕ ਗੱਲ ਮੈਂ ਜਾਣ ਨਹੀਂ ਉਹਨਾਂ ਕਿ ਕੀ ਜਿਸਲੇ ਤੁਸੀਂ ਸੌਦਾ ਪੇ ਕਰਦੇ ਸੋ ਤੁਹਾਡੀ ਕਮਿਟਮੈਂਟ ਵੀ ਹੁੰਦੀ ਸੀ ਮੈਂ ਖੈਮੇ ਦੀ ਓਟ ਵਿੱਚੋਂ ਵੇਖਿਆ ਸੀ ਐਡਾ ਸੋਹਣਾ ਮੁਖੜਾ ਕਿਸੇ ਝੂਠੇ ਦਾ ਹੋ ਸਕਦਾ ਨਬੀ ਅੱਲਾਹ ਯਾ ਰਸੂਲ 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 ਅੱਲਾਹ ਯਾ ਨਬੀ ਯਾ ਨਬੀ ਯਾ ਨਬੀ ਯਾ ਬਸ ਮੈਂ ਹਦੀਸ ਬੰਦ ਦੇ ਆਖਰੀ ਹਿੱਸੇ ਤੇ ਆ ਗਿਆ ਜਰਾ ਬਾਜ ਮਾ ਸੁਬਾਨ ਅੱਲਾਹ ਫਰਮਾਓ ਨਾ ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਮੈਂ ਬਸ ਸੁਬਾਨ ਅੱਲਾਹ ਉਹਨਾਂ ਕਿ ਮੈਂ ਬਸ ਐਡਾ ਸੋਹਣਾ ਮੁਖੜਾ ਕਿਸੇ ਝੂਠੇ ਦਾ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ ਲਿਆਦਾ ਕੂਲ ਮਾਈਂਡ ਰਿਲੈਕਸ ਹੋ ਜਾਓ ਬਿਲਕੁਲ ਜਾਂ ਤੁਹਾਡੇ ਪੈਸੇ ਹੋਣਗੇ ਜਾਂ ਉਲਟਾ ਵਾਪਸ ਆ ਜਾਏਗਾ ਨਾ ਵੇ ਮੈਂ ਇੱਥੇ ਹੀ ਹਾਂ ਗੱਲ ਨਹੀਂ ਉਹਨੂੰ ਕਰਨੀ ਕੋਈ ਵੀ ਨਬੀ ਦੇ ਗੁਲਾਮ ਪੜੋ ਜ਼ੁਰਕਾਨੀ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਵਖਾਉਣਾ ਮੈਂ ਰੱਬਾ ਨਹੀਂ ਤਸ਼ੀਫ ਫਰਮਾਣੇ ਮੇਰੇ ਬਜ਼ੁਰਗ ਬੈਠੇ ਨੇ ਹਲੇ ਉਹ ਬੀਬੀ ਇੰਨੀ ਗੱਲ ਕਰੇ ਪਈ ਖਿਆਲ ਸਾਹਿਬ ਇੰਨੀ ਗੱਲ ਹੋਈ ਪਈ ਸਾਹਬਾ ਇਕਰਾਮ ਨੇ ਖਜੂਰਾਂ ਦਾ ਟੋਕਰਾ ਚੁੱਕੇ ਆ ਖਜੂਰਾਂ ਦਾ ਟੋਕਰਾ ਚੁੱਕੇ ਨਾ ਉਹ ਕਾਫਲੇ ਵਾਲੇ ਕੋਲ ਆ ਕੇ ਥੋਚੋ ਕਾਫਲੇ ਵਾਲੇ ਕੋਲ ਆ ਕੇ ਓਏ ਕਾਫਲੇ ਵਾਲਿਓ ਇਹ ਖਜੂਰਾਂ ਨੇ ਸਰਕਾਰ ਨੇ ਘੱਲੀਆਂ ਨੇ ਇਹ ਲੰਗਰ ਹੈ ਹਜ਼ੂਰ ਦਾ ਇਹ ਕੋਈ ਉਹਦੀ ਕੀਮਤ ਨਹੀਂ ਇਹ ਲੰਗਰ ਹੈ ਸਰਕਾਰ ਦਾ ਇਹ ਖਜੂਰਾਂ ਤੇ ਖਾਓ ਨਾ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਵਿੱਚੋਂ ਕਿੰਨੇ ਸੌਦਾ ਕੀਤਾ ਸਵਾਈ ਹਜ਼ੂਰ ਨਾਲ ਇਹ ਤੋਹਫਾ ਇਹ ਤੇ ਖਾਓ ਨਾ ਤੇ ਕਿੰਨੇ ਸੌਦਾ ਕੀਤਾ ਉਸ ਵੇਖੋ ਮੇਰੇ ਵੱਲ ਸਰਦਾਰ ਆਂਦਾ ਜੀ ਸੌਦਾ ਤੇ ਮੈਂ ਕੀਤਾ ਸੀ ਜੀ ਏਦੋਂ ਸੌਖਾ ਮੈਂ ਕਿਵੇਂ ਕਰਾਂ ਮੈਂ ਭਾਵੇਂ ਲਾਮਾ ਕਬਾ ਦਾ ਪੋਜ਼ ਬਣਾਉਂਦਾ ਭਾਵੇਂ ਕੈਦ ਆਲਮ ਦਾ ਬਣਾਉਂਦਾ ਮੈਂ ਕੀ ਕਰ ਸਕਦਾ ਏਦੋਂ ਕਿ ਸੌਖ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ ਉਹਨੇ ਆਖਿਆ ਜਨਾਬ ਇਹ ਖਜੂਰਾਂ ਖਾਓ ਪਰ ਚੋ ਸੌਦਾ ਕਿਹਨੇ ਕੀਤਾ ਸੀ ਸਾਹਿਬ ਇਕਰਾਮ ਉਹ ਸਰਦਾਰ ਜਨਾਬ ਸੌਦਾ ਤੇ ਮੈਂ ਕੀਤਾ ਸੀ ਅੱਛਾ ਇਹ ਜਨਾਬ ਉਹ ਪੈਸੇ ਨੇ ਸਰਕਾਰ ਜਿਹੜਾ ਊਂਟ ਲੈ ਕੇ ਚਲੇ ਗਿਆ ਤਾਂ ਚੋ ਮੇਰੇ ਵੇਖੋ ਇਹ ਪੈਸੇ ਨੇ ਸਰਕਾਰ ਨੇ ਊਂਟ ਦੇ ਪੈਸੇ ਭੇਜੇ ਨੇ ਸਾਹਿਬ ਇਕਰਾਮ ਪੈਸੇ ਫੜੇ ਨੇ ਸਰਦਾਰ ਚਾਰ ਹੀ ਖਲੋਤੇ ਨੇ ਖੈਮੇ ਵਾਲੇ ਵੀ ਖੈਮੇ ਚੋਂ ਨਿਕਲ ਕੇ ਜਮ ਇਕੱਠਾ ਲੱਗਾ ਹੋਏ ਸਾਹਿਬ ਇਕਰਾਮ ਪੈਸੇ ਦੇਣ ਪਏ ਸਰਦਾਰ ਆਂਦਾ ਵਾ ਪਰਾਉਣੇ ਹੋ ਛੱਡੋ ਪੈਸੇ ਇੱਕ ਵਾਰੀ ਬਾਂਹ ਕੱਢ ਕੇ ਸਵਾਣ ਲੱਗ ਗਿਆ ਨਾ ਲੋ ਪੈਸੇ ਸਰਦਾਰਾਂ ਦਾ ਉਹ ਪਰਾਉਣੇ ਹੋ ਛੱਡੋ ਪੈਸੇ ਛੱਡੋ ਸੌਦਾ ਛੱਡੋ ਊਂਟ ਉਹ ਦੱਸੋ ਸੋਹਣਾ ਰਹਿੰਦਾ ਕਿੱਥੇ ਕਿਆ ਬਾਤ ਕਿਆ ਬਾਤ ਉਹ ਸੋਹਣਾ ਰਹਿੰਦਾ ਕਿੱਥੇ ਵੇ ਸਾਹਾਬਾ ਇਕਰਾਮ ਨੇ ਫਰਮਾਇਆ ਖਜੂਰਾਂ ਦਾ ਝੁੰਡ ਵਹਿੰਦੇ ਪਾਉਣਾ ਕਹਾਂ ਉਹਨੇ ਆਖਿਆ ਮਦੀਨਾ ਤੋਂ ਰਸੂਲ ਹੈ ਉਹਨੇ ਆਖਿਆ ਹੋਵੇਗਾ ਉਹਦੀ ਕੋਈ ਸ਼ਹਿਰ ਦੀ ਪਹਿਚਾਣ ਤੇ ਨਬੀ ਦੇ ਗੁਲਾਮੋਂ ਮੇਰੀ ਮੁਹੱਬਤ ਆਉਂਦੀ ਹੈ ਸਰਦਾਰ ਨੇ ਪੁੱਛਿਆ ਹੋਵੇਗਾ ਕਾਫਲੇ ਵਾਲਿਓ ਦੱਸੋ ਸੋਹਣਾ ਰਹਿੰਦਾ ਕਿੱਥੇ ਵੇ ਤੇ ਸਾਹਾਬਾ ਕੀ ਆਖਿਆ ਹੋਵੇਗਾ ਅਰਬ ਸ਼ਰੀਫ ਚ ਸੋਹਣਾ ਮਾਹੀ ਵਸਦਾ ਹੈ ਓਏ ਅਰਬ ਸ਼ਰੀਫ ਚ ਸੋਹਣਾ ਮਾਹੀ ਵਸਦਾ ਹੈ ਮੈਂ ਇਸ਼ਤਿਹਾਰ ਤੋਂ ਪੜਿਆ ਜੁਮਲੇ ਦੇ ਟਿਕਟ ਵੀ ਹੈ ਮੇਰੀ ਦੁਆ ਹੈ ਮਦੀਨੇ ਵਾਲਿਆ ਰਾਤ ਦਾ ਪਿਛਲਾ ਪਾਰ ਸਜਰ ਦੀ ਨਾਦਾਨਾ ਦਾ ਵੇਲਾ ਕਰੀਬ ਆ ਗਏ ਇਹ ਕਮਲੀ ਵਾਲਿਆ ਜਿਹੜਾ ਚਿੱਟੇ ਇਸ਼ਕ ਨਾਲ ਮੇਰਾ ਕਸੀਦਾ ਪੜੇ ਤੈਨੂੰ ਯਾਦ ਕਰੇ ਓਨੀ ਛੇਤੀ ਉਹਨੂੰ ਮਦੀਨੇ ਬੁਲਾ ਲੈ ਜਿਸਲੇ ਇੱਥੋਂ ਜਾਵੇ ਉਹ ਵੀ ਹੋਈ ਕਹਿੰਦਾ ਜਾਵੇ ਅਰਬ ਸ਼ਰੀਫ ਚ ਸੋਹਣਾ ਮਾਹੀ ਵਸਦਾ ਏ ਓਏ ਅਰਬ ਸ਼ਰੀਫ ਚ ਸੋਹਣਾ ਮਾਈ ਵਸਦਾ ਸੱਜੇ ਖੱਬੇ ਨਾ ਵੇਖ ਤੂੰ ਜਾਂ ਨਹੀਂ ਪੜਨਾ ਤੇ ਖਾਇ ਖਸਮਾਂ ਦਾ ਸਿਰ ਉਹਨੂੰ ਪਰਾ ਪੁਰ ਕਰਾ ਲੈਣਾ ਤੂੰ ਨਬੀ ਦਾ ਕੰਮੀ ਬਣ ਕੇ ਸਬਜ਼ ਗੁੰਬਦ ਦਾ ਤਸੱਵਰ ਕਰਕੇ ਕਹਿ ਲੈ ਇਹ ਪਰਾਉਣਿਓ ਦੱਸੋ ਰਹਿੰਦਾ ਕਿੱਥੇ ਵੇ ਤੇ ਸਹਾਬਾ ਵੀ ਆਉਂਦੇ ਹੋਣਗੇ ਅਰਬ ਸ਼ਰੀਫ ਚ ਸੋਹਣਾ ਮਾਈ ਵਸਦਾ ਏ ਅਰਬ ਸ਼ਰੀਫ ਚ ਸੋਹਣਾ ਅਰਬ ਸ਼ਰੀਫ ਚ ਸੋਹਣਾ ਮਾਹੀ ਵਸਦਾ ਆਪਣਾ ਦੇਸ਼ ਪਤਾ ਮਦੀਨਾ ਦੱਸਦਾ ਓਏ ਆਪਣਾ ਦੇਸ਼ ਪਤਾ ਮਦੀਨਾ ਦੱਸਦਾ ਸਰਦਾਰ ਪੁੱਛਿਆ ਹੋਵੇਗਾ ਓਏ ਪ੍ਰਾਹੁਣਿਓ ਹੋਰ ਉਹਦੀ ਕੋਈ ਸ਼ਾਨ ਹੋਰ ਉਹਦੀ ਕੋਈ ਸਿਫਤ ਹੋਰ ਉਹਦਾ ਮੁਕਾਮ ਕੀ ਹੈ ਤੇ ਸਾਹਬਾ ਦੀ ਆਖਿਆ ਹੋਵੇਗਾ ਫੁੱਲਾਂ ਨਾਲ ਚੰਗੇਰਾਂ ਭਰਦੀਆਂ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ ਫੁੱਲਾਂ ਨਾਲ ਚੰਗੇਰਾਂ ਭਰਦੀਆਂ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ ਫੁੱਲਾਂ ਨਾਲ ਚੰਗੇਰਾਂ ਭਰਦੀਆਂ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ
जदों मदीने वाला सोना हसदा है, ओए जदों मदीने वाला सोना हसदा है। एक बारी हुण हत्थां नूं बुलंद करके कह लो, अरबु शरीफ च सोना माही वसदा है, ओए अरबु शरीफ च सोना माही वसदा है। अपना देश पता वो मदीना, हजरत दी वकार तवज्जो फरमायो, सुभान अल्लाह फरमायो, पहले ओ आंदा प्रौणियो छड्डो पैसे, छड्डो सौदा, छड्डो ऊंट, आओ चलिए, मैं ना विखावा मजे मेरा, आओ चलिए। सारे दा सारा काफला आ गया हजूर दे बूहे ते, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तशरीफ फरमा दे, वो सारा वफद तारक जेड़ा सी ना हजूर दे कोल आया, या सैयद या रसूल अल्लाह, इस तो पहले कौन जिंदगी बेवफाई कर जाए, कलमा पढ़ा के अपना गुलाम बनाओ। नबी दे गुलामो कलमा पढ़िया, हजूर दे गुलाम बन गए। जिस वेले हजूर दे गुलाम बने ना मेरे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, काफले वाले कलमा पढ़ लिया मेरे उम्मती तुसी बन गए हो, ठीक है सारी गल हो गई है। क्योंकि यह ऊंट जेड़ा मैं तुहाडा सौदा पीता सी, ये तोहफा नहीं, ये नजराना नहीं, ये तुहाडा मेरा सौदा होया, ये पैसे तुसी ले लो, मारो सिर, ये पैसे ले लो। जिसले हजूर ने पैसे दिते ना, सरदार ने आखे मदीने दे लाड़िया पहला असियां ते सां हरशा साडी, सोने पहला तेरे दर दे बागी सां ते आंदे सां हरशा साडी है, मदीने वालिया एक ऊंट इजड़ा दे इजड़ ते वाड़ियां दे वाड़े भरे पै ने, ये दो चंगे चंगे ते नस्ली ऊंट, पर पहला सोने आंदे सां हरशा साडी है, हुण तेरी गुलामी दा पटा गल विच पा लिया, हुण इन्हां जाना दा तू मालक है, हुण इन्हां जाना दा तू मालक है। मेरे नबी ने फरमाया, फिर काफले वाले सुनो, रब दा यार आंदा है, जिन्नी देर तक कोई जान तो वध के मेरे नाल प्यार ना करेगा, वो ईमान वाला ही नहीं हो सकता, ईमान वाला नहीं हो सकता। नबी दे गुलाम, नबी दा कलमा पढ़िया ते हजूर दे गुलाम बन गया।